रायगढ़ जिला के पुसौर विकासखंड के ग्राम नेतनांगर में अंचल और क्षेत्रवासी किसान मन रायगढ़ में बने केलो परियोजना बांध के पानी के बूंद के धार बर अब नरवा नाला में किसान मन अपन मेहनत कमाई के बिरथा खेती ल बचाए बर पानी के एक एक धार नहर में पाए बर ललाइत हें, जेकर खातिर में रायगढ़ और पुसौर खरसिया धरी के किसान मन फसल में पानी के जरूरत ल देख समझ के सरकार ल नहर में पानी किसान तक पहुंचाए के बूता ल जल्दी करे के आग्रह ल करिन हे, जहां पानी के जल संग्रहण बोरिंग के गहराई हर घलव सुखा गिस न। नहर में पानी के मात्रा ले बोरिंग के लेवल में घलव बदलाव होही। समूचे किसान सहित आसपास क्षेत्र के जनता मन, ग्रामीण मन पानी के भीषण गर्मी ले घलव निजात पाए के खातिर म तेकर बर पुसौर ब्लॉक के कई गांव के किसान मन नेतनांगर में जिला भर के किसान मन इकट्ठा होकर के रायगढ़ कलेक्टर तारण प्रकाश सिन्हा ला छत्तीसगढ़ मुख्यमंत्री भूपेश बघेल ला रायगढ़ जिला के पीड़ित पानी के समस्या ले जूझत किसान के फरियाद के आवेदन ल घलव सौंपी। तेकर खातिर में ग्रामीण किसान मन नेतनांगर में नेतागण सहित हजारों की तादाद में महिला पुरुष मन नेतनांगर के रायगढ़ में जिला कलेक्टर दरबार तक किसान मोर्चा जिंदाबाद और मुआवजा नहीं तो पानी चाहिए, किसान ला अधिकार चाहिए जैसे नारा के साथ में पद यात्रा में निकलिन हे, जहां हजारों की तादाद में भीड़ में रायगढ़ जिला भारतीय जनता पार्टी के दमखम पदाधिकारी मन नेतागण के समर्थन ह घलव देखा गिस हे। नहर के काम चलत हे अभी। हाँ। किसान ला 12 महीना अगर पानी दे बर चाहा जाता, किसान कोई इतराज नहीं। हाँ। अगर कांग्रेस ह सब 4 साल तक कहाँ गे, अभी काम ला शुरू करवा दे। वो चुनाव समय जो काम ला शुरू करवा दे, वो किसान ला ठगे बर, जैसे भूपेश बघेल ठगे पहले कि बेरोजगारी भत्ता दूंगा, वो दूंगा बोल के किसान मन ला ठगत हे खाली। और ये चुनाव समय बोल के काम ला शुरू करवा दे। अगर किसान ला अगर 12 महीना पानी दे, नेतनांगर, झलमेला, भाटनपाली के किसान काबर विरोध करथे? हाँ। सही पानी देतिस त। हाँ। कि जिला प्रशासन आज जो काम करवात हे, हमला पुलिस आगे बढ़ा के पुलिस मन ला आगे लाना थे, वो तो सही है का? ओमन भी किसान एक ठे पुलिस जो बनी ना, किसान के बच्चा है। हाँ, आज किसान मन के का मांग हर है कि जो कि उग्र तेवर लेकर के आंदोलन किसान मन के मांग ये है कि नहर सही बने और पानी 12 महीना दे, वो किसान मन के मांग है। बाकी किसान मन ला कोई इतराज नहीं है अगर 12 महीना पानी नहीं। ठीक। छत्तीसगढ़ में कांग्रेस शासन जब है तो 36 ठे वादा करे रहिस। हाँ। 36 के 36 वादा है जो है ना पूरा होकर वादा खिलाफी होइस, हाँ। ठग के काम करिस। हाँ। 2018 में ये बांध के काम हर पूर्ण हो गए रहिस, हाँ। और नहर के काम 80% जो है ना हो रहिस, 20% पहुंचे रहिस। हाँ। तो जब कांग्रेस के शासन आइस, हाँ। और किसान हितैषी अपने आप ला शासन बोलथे, हाँ, हाँ। तो 20% नहर के काम ला जो है ना 6 महीना के अंदर ये पूरा करके पूरा 5 साल जो है रबी और खरीफ, मतलब गर्मी और बरसात दोनों में वाला पानी देना रहिस। हाँ। लेकिन अभी जो है ना सिर्फ 4.5 साल तो जो है ना ठग दिस और आखिरी में 2-3 महीना बचे है, हाँ। वो में नहर का काम थोड़ा सा जो बचे है वो करके, हाँ। अभी का साबित करना चाहत है? हाँ। मतलब कुल मिला के जो है ना भ्रष्टाचार में ही ये लिप्त है और संपूर्ण पहाड़ी में 5 साल जो है ना उद्योग वाले बेचिस हे। जब नहर में पानी नहीं देना है तो नहर काबर बनावत हे? दूसरी बात, कांग्रेस ये बोलत हे कि नहर की ऊंचाई 21 मीटर रहिस, जो ला बीजेपी शासन घटा करके 16 मीटर कर दिया गिस, जकर खातिर नहर में पानी नहीं आत हे। तो ये जो झूठा आरोप कांग्रेस लगात हे, एकर मैं साफ साफ बोलना चाहत हूँ, अगर आप मन में ताकत है, आप मन में सक्षमता है, आप मन में किसान के सहयोग करे के, किसान मन के पक्ष में आपके जो है काम करे के ताकत है, तो ओकर हाइट ल बढ़ा काबर नहीं दा? बोला हाइट ल बढ़ाए के जरूरत नहीं है, जितना हाइट है उतना में ही सब जगह में पानी पहुंची। किसान के साथ सिर्फ कांग्रेस छलावा के काम करत है, जाकर विरुद्ध में आज यह रैली निकले है। ठीक। के एक सोच है, हाँ। कि यहाँ पुराना जो नहर बने है केलो परियोजना, बृहद, हाँ। केलो परियोजना, हाँ। वहाँ विगत 4-5 साल से नहर बन के तैयार है, हाँ। और किसी प्रकार के कोई पानी आत नहीं है। हाँ, हाँ। और जब पानी आत नहीं है तो नहर बनाए के आवश्यकता का जरूरत पड़ गई? हाँ, और, हाँ। नया यदि नहर बनाया जात तो ओकर साफ मकसद है, हाँ। कि जो हमर यहाँ छत्तीसगढ़ में कांग्रेस के जो सरकार बने है, हाँ, हाँ। पूरा 5 साल, हाँ। वो भ्रष्टाचार के यह 5 साल साबित होथे और, हाँ। वो भ्रष्टाचार ला साबित करे बर और वो भ्रष्टाचार करे बर, हाँ। नया नहर के परियोजना नेतनांगर गांव के आसपास ला किया जैसे, जो में कि वो भ्रष्टाचार करे के ओमन के मंशा है। हाँ, हाँ। और साथ में ये है कि जो कांग्रेस के जो सरकार है, हाँ। ओला मांग है हमर, हाँ। कि पहले पुराना नहर बन चुके हैं, हाँ। चाहे वह आप मन के कोड़ातराई एरिया हो, चाहे धनागर एरिया हो, हाँ। चाहे वो वहाँ अभी तत्काल पानी ला वो देहे, और ताकि आदमी मन ला विश्वास होही कि नहर में पानी आही, त ये अंग के किसान मन भी हम पानी के बर तो हम चाहत हन कि पानी आए, लेकिन वो अंग ला पहले पानी देहे और रबी फसल वहाँ सिंचाई हो, यही किसान मन के मंशा है। ठीक।